सबके जय मसीह की। हमार भाई बहन लोग, हमरा और लोगन के सामने एगो परमेश्वर का नयका वचन लेके आयल बनी, जवन यूहन्ना का पत्री 13 अध्याय का जब 36-37 पढ़ब तो ओकरा में कहले बन, हम राउर लोगन के पतरस के इनकार करे का संकेत के बतावे जात बानी। शमौल पतरस परमेश्वर से एक दिन कहला, हे प्रभु तू कहाँ जात बड़ा? तब प्रभु पतरस से कहला कि हम जहाँ जात बानी तू अबे नहीं जा सकेला, लेकिन हे पतरस तू एक बार तू हमरा पीछे जरूर अइबा। तब पतरस कहलस कि हे प्रभु हम तोरा पीछे काहे ना जा सकीला, काहे कि हम तोरा खातिर अपन प्राण भी दे सकीला। तब प्रभु कहला कि क्या तू हमरा खातिर अपन प्राण दे सकेला? हे पतरस हम तोसे सच कहतानी कि तू मुर्गा के बोले से पहले 3 बार हमके इनकार करब।